पहला जेड़ा प्रेम हमेशा कोनी रेवे। सही बात है भाई। आगे गेम खेलते आंधल गेटो, इन आंधल गेटो बोल्या करे। अखातीज रे दिनां में खेलते हैंग भेळे होए। तो म्हारे जिते भी सहेलड़े है, उन्होंने आज दिन याद जरूर आयो है, लेकिन ये कोरोना सब कुछ भुला दिया। तो भाई देखो, कोरोना ने सब कुछ भुला दिया। और ऊपर अगले जेड़ो तो प्रेम ने है ही के थे, हमें तो बहन भाई भेळा वे तो वही धर्म है कोनी के बहन भाई भेळा वेता हुआ तो दुनिया पाप उगे माथे धर ले है, खराब चले है। तो भाई या है कि पुरानी झलक ना भाई, पुरानी झलक केड़ी लागी। और कता बदली जा ढळ जावसी, मीठा मोंजे घड़ी पलक री माया। तो ये भी आगे भाई पानी आणता ऊँटा माथे, राजस्थान री परंपरा है। और बाहर भी होगी, लेकिन म्हां राजस्थान ही देख्यो है। तो राजस्थान में आगे ऊँटा माथे पानी ले जाता। और ये भी झलक देख लो। हलियो रे थारो राय रंगीलो। एक ही है कि ओ हालीड़ा बणता अखातीज रा, खड़ा बणाता, हुगन देखता, लुगाई घरे खड़ा बणाते आंगणा में। अजी अजी मोरे या बणावे ये, आंगण में खड़ो बणावे, बाजरी राखे, ऊपर लोटो राखे, कोंदो राखे, ताकि कोई भी आवे तो हुगन विचारे तो हुगन हो जावे। मतलब अणके बरहाळो आ है का कोनी आ है। तो आगे हुगन विचारता और टाबरिया टोकरे ले जाता अखातीज रा, खड़न वास्ते महीनो दिन पहला जाता, हमेशा 4 बजे हालीड़ा बणे जाता, खेत खड़ता। और अगले हैंग भाई बातां आगे भाई जाता, टाबरिया हालीड़ा बणता और खड़ाई करता। पछे अखातीज वाले दिन खड़ो बणाता, पछे ओथ जाता, पछे ओथ घणा जणा भेळा होता, पछे लोगों रे कोटड़ियों में जावे। माँ को भर्यो मायरो, ई धरती का भाई सांतरा, धर्मू जी गोपाल। बाखोटे रा खेत खड़न जाता, टोकरे ले जाता, टोकरे बजाता टाबर। और पछे अखातीज वाले दिन जाता, खड़ा बणाता, दोणा घरों में ले जाता। पछे ओथ मनवार चलती इयां री, टाबरों टाबरों री। सापा बांधी जाता तो हुगन होता। पछे कोटड़ियों में जाता लोगों रे। मनखों रे घरे कोटड़े, जो भी कोटड़े, बड़े बड़े कोटड़े, कोटड़ियों में जावता। खींच और ओथ भी मनवार चलती और उतो कदर, उतो प्रेम, पहले जेड़ो प्रेम हमें के थे दुनिया। हमें बहन भाई भेळा वेवे, पल्ले बांध देवे के ए आइजे। जदे धरती माथे पाप बळ्यो है भाईड़ो। पर हाँ, वीडियो थाने हकरो लागो, लाइक कमेंट करया। जाणो तो वीडियो थाने हकरो को लागो। पुरानी परंपरा है ना, जदे आपकी आंगलियां थम जाएगी लाइक करने के लिए, आपकी आंखें भी थम जाएगी वीडियो देखते, और आपके कान भी थम जाएंगे। मुझे पता है आजकल लोगों को आजकल स्टाइल पसंद है, ये पुराना आखे ना, परंपरा पसंद है। पर हाँ, जो भी म्हारा राजस्थानी भाईड़ा है, जो हमेशा पसंद करे म्हारे वीडियो, वो तो लाइक कमेंट करे, और जो भी लाइक कमेंट करे, वो वीडियो पसंद है। और हाँ, एक मैं चैनल बनायो, व्लॉग, व्लॉग, व्लॉग। ओ अपने शहरी सिस्टम है, हम क्या कर रहे हैं, हम वो कर रहे हैं, वो कर रहे हैं। तो मैंने भी बना दिया एक व्लॉग चैनल। तो वो माथे शॉर्ट वीडियो आ है, ज़्यादातर और लंबी वीडियो भी आ है, मतलब व्लॉग लंबी वीडियो बना है, फिर भी शॉर्ट वीडियो आ है। तो नीचे लिंक हूँ देख राखो, प्लीज टाइप करके सब्सक्राइब चैनल ने जरूर करया और मारो व्लॉग वीडियो देखया, थाने केड़ो लागे, केड़ो नी लागे, कमेंट करी जरूर बताया। और उस चैनल पर आपको जो भी जानकारी चाहिए, वीडियो बनाकर मैं आपको जानकारी दे दूंगी, चाहे यूट्यूब के बारे में हो और भी जानकारी जो यूट्यूब के बारे में। और हाँ, लोगों री डिमांड थी गुजराती वीडियो बनाओ, गुजराती वीडियो बनाओ, गुजराती वीडियो बनाई थी, गुजराती वीडियो देखो तो हो कोनी पूरो। तो भाई वीडियो देखो, आगे शेयर करो प्लीज। मेहनत घणी लागी है, बोलणो ही नी आवे गुजराती, तो मेहनत लगाई वीडियो बनाई, तो प्लीज शेयर जरूर करया वीडियो में। और एक बात बोलूँ, मनवीर भाई साहब के हाची बात है, फौजी मनवीर साहब, कि अब व्यू बिल्कुल कम आण लागा। म्हारे आपरे चैनल माथे व्यू कम आण लागा, सब्सक्राइब है उतना ही को व्यू आवे। और ज़्यादातर लोग जो वीडियो देखे, आप देखो, इतना है बिना सब्सक्राइब किया आला, मतलब देखे तो भाईड़ा सब्सक्राइब करे पछे तो देखो प्लीज, ऊपर आप फोटो थे देखो, तो देखो सब्सक्राइब करो चैनल ने, कुछ मनो ही फायदो मिले और मेहनत मिले, तो प्लीज चैनल ने सब्सक्राइब करो और हो सके तो वीडियो ने उतो शेयर करो ताकि व्यू पाछा मिलण वे। व्यू बिल्कुल कम पड़्या रा। थे केद गया हो तो लॉकडाउन में है घरे जिम्योड़ा बैठा हो, मारो वीडियो तो देखा करो और आगे शेयर तो किया करो। धन्यवाद और अखातीज रा राम राम।